श्री विष्णु अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुं अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोग निष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नाम शतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपाप प्रणाशनं य पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णु सायुज्यमाप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु अष्टोत्तर शतनाम स्तोत्रम वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुं अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोद्धरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं
संदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोग निष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामासतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपाप प्रणाशनं या पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णु सायुज्यमाप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम् वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुं अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोग निष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामासतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपाप प्रणाशनं या पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णु सायुज्यमाप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति
प्राप्नोति मानवः। श्रीविष्णु अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगिसंयोगनिष्णान्तं योगिसंयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामाशतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं यः पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णु सायुज्यमाप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवांलक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्रीविष्णु अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वासुदेवजं
निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोगनिष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामासतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपाप प्रणाशनं या पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णु सायुज्यमप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु अष्टोत्तरशतनाम स्तोत्रम् वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुं अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पितवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुं आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसंदीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोगनिष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामासतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपाप प्रणाशनं या पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपाप विशुद्धात्मा विष्णु सायुज्यमप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः। श्री विष्णु अष्टोत्तरशतनाम
शतनामस्तोत्रं वासुदेवं ऋषिकेशं वामनं जलसायिनं जनार्दनं हरिं कृष्णं श्रीवाक्यं गरुडध्वजं वाराहं पुण्डरीकाख्यं नृसिंहं नरकान्तकम् अव्यक्तं शाश्वतं विष्णुम् अनन्तं जमव्ययं नारायणं गदाध्यक्षं गोविन्दं कीर्तिभाजनं गोवर्धनोधरं देवं भूधरं भुवनेश्वरं वेतारं यज्ञपुरुषं यज्ञेशं यज्ञवाहनं चक्रपाणिं गदापाणिं शङ्खपाणिं नरोत्तमं वैकुण्ठं दुष्टदमनं भूगर्भं पीतवाससं त्रिविक्रमं त्रिकालज्ञं त्रिमूर्तिं नन्दकेश्वरं रामं रामं हयग्रीवं भीमं रौद्रं भवोद्भवं श्रीपतिं श्रीधरं श्रीशं मङ्गलं मङ्गलायुधं दामोदरं दमोपेतं केशवं केशिसूदनं वरेण्यं वरदं विष्णुम् आनन्दं वासुदेवजं हिरण्यरेतसं दीप्तं पुराणं पुरुषोत्तमं सकलं निष्कलं शुद्धं निर्गुणं गुणशाश्वतं हिरण्यतनुसङ्काशं सूर्यायुतसमप्रभं मेघश्यामं चतुर्बाहुं कुशलं कमलेक्षणं युतिरूपं रूपं च स्वरूपं रूपसंस्थितं सर्वज्ञं सर्वरूपस्थं सर्वेशं सर्वतोमुखं ज्ञानं कूटस्थमचलं ज्ञानन्दं परमं प्रभुं योगी संयोगनिष्णान्तं योगी संयोगरूपिणम् ईश्वरं सर्वभूतानां वन्दे भूतमयं प्रभुम् इति नामाशतं दिव्यं वैष्णवं खलु पापहं व्यासेन कथितं पूर्वं सर्वपापप्रणाशनं य पठेत् प्रातरुत्थाय स भवेद् वैष्णवो नरः सर्वपापविशुद्धात्मा विष्णु सायुज्यमाप्नुयात् चान्द्रायण सहस्राणि कन्यादान शतानि च गवां लक्ष्य सहस्राणि मुक्तिभागी भवेन्नरः अश्वमेधायुतं पुण्यं फलं प्राप्नोति मानवः